निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। तो ओन्टे सवाल बरचकी रई एंग्है गुसन, आ सवाल हिके, पहले नीम मेना, सवाल हिके, 21वीं सदी नू एन्दरा जरूरी हिके, धरम का विज्ञान? तो अगर एन ईमानदारी ती अगर एन जवाब चिओन मला, होले एन बओन, अक्कुन ता 21वीं सदी नू विज्ञान जरूरी हिके। एन्देरगे कि जेतना भी नम्है जिंदगी नू जे नमा गे चाड़ रई मला, 99 प्रतिशत जे भी चाड़ रई नमा गे, हुरमी चीज वैज्ञानिक सोच ती बरई और विज्ञान ती बरई। औंगे नम्है सोच विचार नन हूँ विज्ञान प्रभावित ननी बा, और नम्है जरूरत नन हूँ प्रभावित ननी। एका बारी आलर बीमार मन्नर, आ बारी विज्ञान ही कमचका अस्पताल नुम कानर इलाज नना गे। एका बारी नमा गे किचरी झूला ही जरूरत मनी, आ बारी विज्ञान ही कमचका किचरी झूला नकी मत्ता पुन्दरा लगनर। एका बारी नमा गे कीड़ा, कुल कीड़ा ती बछरना मनी, अकाल ती बछरना मनी, बीमारी ती बछरना मनी, आ बारी हुरमी विज्ञान ही कमचका जे व्यवस्था रई मला, आ व्यवस्था ही नामे ती, आ व्यवस्था ही काम ती नमा गे अपना जरूरत नन पूरा नन्ना मनी। औंगे आलर गे अक्कुन जेतना भी अगर 99 प्रतिशत जेतना भी जरूरत रई मला अदिन हुरमिन विज्ञान पूरा नना लगी। और धरम एन्दरा मंजन ती, अगर धरम नमा गे अगर एन्दरा हूँ मल चिआ लगी, होले नाम एन्दरा गे मना लगदत। तो कत्था इन्ना हिके कि धरम जे जरूरत रई मला आद पच्चा व्यवस्था हिके, धार्मिक जे व्यवस्था हिके, लेकिन धरम कभी ईद मल खेओ। एन्देर कि जे नैतिकता ही जे गुण मनी मला, चाहे तो एकता भाईचारा ही जे ओन्टे प्रचार ही माध्यम मनी, आद धरम अक्कुन अदिन होचकी किरकी रई। और धरम ओन्टे नम्है गुसन ओन्टे वैज्ञानिक ओन्टे तरीका मनी कि अपने आप नन शांत उइया गे का सलसैंत नू रआ गे, तो आद हिके ध्यान का मेडिटेशन बअदत। तो अबड़ान हुरमिन सजगचका उइका धरम हेद्दे रई, औंगे जे धरम हेद्दे रई, आद हिके मेडिटेशन रई, प्रार्थना ही रूप नू रई, चाहे तो मंत्र ही रूप नू रई, चाहे तो एकअम ही रूप नू रई, तो आद धरम हेद्दे रई। औंगे नमा गे जेतना 99 परसेंट जे चीज जरूरत मनी, आद विज्ञान ही माध्यम ती पूरा मनी, और 1 परसेंट जे चीज रई, आद धरम ही नामे ती और धरम ही तरती की आद पूरा मनी। लेकिन धरम ईद खेओ कालो एन्ने कत्था मल्ला, ईद हुल्लो नू जरूरत मनो, लेकिन आलर ही जे जरूरत रई मला धरम ही, आद धरम ही रूप रंग आद हुरमी बदलरका रओ। एन्देर कि 2000 साल पहले ता धरम, 1000 साल पहले ता धरम, 500 साल पहले ता धरम, का 200 साल पहले ता धरम नन अगर एरे, होले आद बदलरते बरचकी रई और विज्ञान ही हूँ समय ती आद परिवर्तन मनते बरचकी रई और अक्कुन जे विज्ञान ही प्रभाव रई आद बढ़ते बरचकी रई और हुरमी रकम ही आद बढ़रा केरा बा। और धरम ही रंग रूप हूँ बदलरा केरा और विज्ञान ही आद अंतरो अंतर आद विकास मनते काला ली। औंगे जे सवाल बरचकी रई अदी ही एन उत्तर एन चिच्चकन कि जेतना जरूरत रई मला, तो अक्कुन धरम ती बग्गे विज्ञान ही जरूरत रई।